བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། སྐུ་ཁམས་བཟང་། ངའི་བརྙན་ཐུང་གཟིགས་མཁན་ཚང་མ་སྐུ་གཟུགས་བདེ་པོ་ཡིན་ཤག་རེད། དེ་རིང་ངེད་ཀྱི་གྲོགས་མོ་དེ་སྐད་བཏང་ཡོད་ཆེ། སྐད་བཏང་ལ་ད་མོ་ནང་ལ་སླེབས་ཡོད་ད་ལོ། ང་གཉིས་གཉིས་ད་དེ་རིང་ཅེ་ལེན་ཅིག་བྱས་ཡོད་ར། ཅེ་ལེན་ག་རེ་བྱས་ལབ་ན་ནེ་པ་ལི་སྐད་ཡོད་རྒྱལ་ར། ང་གཉིས་ཀ་ཡག་པོ་ཤེས་ཀྱི་ཡོད་མ་རེད་ད་ར། ཨ་ནི་ང་རང་གཉིས་ཀྱིས་ད་འོ་ད་འདི་ནོར་སོང་བསམ་གྱི་ར། ཨ་ནི་ང་གཉིས་གཉིས་འདི་ཞུ་ཡོད་དེ། ཨེ་ཀོ། ཨེ་ཀོ་ཞུ་ཡ་རེད། ཨེ་ཀོ་ཡོད། ཨ་ནི་ཨེ་ཀོ་ཞུ་མ་ཐུབ་ན་ཡོད་འདི་ཟ་ཡ་རེད་ད་དེ། སི་པན་སྔོན་པོ། ཨེ་ཀོ་མི་དགོས་ལབ་ན་འདི་སི་པན་ལྗང་གུ་འདི་ཟ་ཡ་རེད། སི་པན་ལྗང་གུ་ཟ་མི་དགོས་ཡ་གི་ཐབས་ཤེས་བྱེད་ཡ་རེད་ད། ཨེ་ཀོ་ཟ་ཡ་རེད་ད། ངེས་པ་བཏང་ཡ་རེད། ཨ་ནི་ང་རང་གཉིས་ད་འགོ་བཙུགས་རྒྱུ་ཡིན། ད་ཁྱེད་རང་གཅིག་ལབ། དང་པོ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ལབ་ད། ཚང་མ་ལོ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། བསོད་ནམས་བུ་ཁྲིད་ཀྱི་བརྙན་ཐུང་གཟིགས་མཁན་ཚང་མ་ལོ། ཨ་ནི་རྒྱབ་སྐྱོར་གང་མང་མང་གནང་རོགས་གནང་། ནེ་པ་ལི་སྐད་ཡག་པོ་ཤེས་ཀྱི་མེད། གཉིས་ཆ་གསར་འབྱོར་གཉིས་འཛོམས་བསྡད་ཡོད་རེད། ད་ལྟ་རེད། ཡ་ཤོ། ད་ཨ་ནི་ག་རེ་ག་རེ་འགོ་བཙུགས་ཡ་རེད། ནེ་པ་ལི་སྐད་ད་ག་རེ། ནེ་པ་ལི་སྐད་ཤེས་མདོག་ལ། ད་འགོ་བཙུགས་ཡ། ད་བོད་སྐད་ད་ཁེ་གུ་ཅིག་རྒྱག་ཡ་ཡོད་མ་རེད་ད། ང་གཉིས་ཡོད་ནེ་པ་ལི་སྐད་རྒྱག་ཡ་ད་ང་རང་གཉིས་ཡོད། དང་པོ་ད་ང་གཉིས་ནེ་པ་ལི་སྐད་ཡོད་ད་དྲི་བ་བསྐུར་ཡ་ད། དྲི་བ་ཡོད། དྲི་བ་ལྔ་ལྔ་བསྐུར་ཡ་རེད། ངས་མོར་དྲི་བ་ལྔ་བསྐུར་རེད། མོས་ང་དྲི་བ་ལྔ་བསྐུར་ཡ་རེད། ནེ་པ་ལི་སྐད་ཐོག་ནས་ཡོད། རྒྱག་ཐུབ་ན་ག་རེ་བསྐུར་བསྐུར་ད་ཤེས་ན་ག་རེ་བསྐུར་བསྐུར་རེད་ར། ཨ་ནི་ཅེ་ལེན་བྱེད་ཡ་རེད། དང་པོ་ཁྱོད་རང་ང་ལབ། དང་པོ་ཁྱོད་རང་ལབ། ཁྱོད་རང་ལབ། ད་ནེ་པ་ལི་སྐད་རྒྱག་ཡ་ད། ད་བོད་སྐད་རྒྱག་ཡ་མ་ད། ཨ་ནི་གལ་སྲིད་ཟེར་ན་འདི་སི་པན་ལྗང་གུ་འདུག་ད་རྒྱག་སེ། तपाईं कहाँबाट आएको? ད་འདི་ལ་ཕར་ནེ་པ་ལི་སྐད་རྒྱག་ཡ་རེད། ཊེན་སི་ལེཊ་བྱེད་ཡ་རེད། ད་འདི་ངས་དམ་བཅའ་ཞུ་དམ་བཅའ་ཞུ་ཡ་རེད་ད་མ་ལེ། ཨ་ཀོ། དེ་ཁྱོད་རང་ནོར་སོང་། དེ་མེད་མ་རེད། ཁྱོད་ནོར་སོང་ཆེ། ཨ་མ་ཚ་ལ། तपाईं कहाँबाट आएको རེད་ག་རེ་དེ། ངས་བོད་སྐད་ཤོད། ཡེ། ཨ་ཡོ། ད་ཡ་ང་གཉིས་གཉིས་ཡོད། ད་འགོ་བཙུགས་ཡ་ད་ལོ་ཕན་གྱི་ནོར་སོང་ད། ད་ང་གཉིས་ཡོད་སྐད་ག་རེ་བཙུགས་ན་ཡོད། ལམ་སང་ནེ་པ་ལི་སྐད་རྒྱག་ཡ་ད་ནོར་ན་རེད། འགྲིག་ན་རེད། སེན་ཊེན་སི་ཡོད། ཁ་ཐུག་རྒྱག་ཡ་ད། ད་དང་པོ་དང་པོ་དེ་ད་མ་བྱས་ད། तपाईँको नाम के हो? मेरो नाम छिरिङ हो। तपाईं कहाँबाट आएको? म तिब्बतबाट आएको। कहिले आएको? म 2019मा। 19मा आएको? 19मा काटोपटो रास्ताको आएको। काटोपटो। टिबेटन नभन्नु होस् नि। ए, नेपाली भन्नुपर्छ, नेपाली भन्नुपर्छ। सर्लाहीबाट आएको। अनि म क्वेसन कति भयो? चारवटा भयो, चारवटा, चारवटा। तिनवटा भयो नि। अनि सानो सानो भयो। सानो सानो भयो। अब ठुलो ठुलो गर्नु। ठुलो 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 गर्नु। आयो, भन्नु, भन्नु, छिटो छिटो भन्नु। अहिले सोच्न पर्छ नि। ल, ल। के भनौँ, के भनौँ? ल, ल। तपाईं मलाई माया गर्छ? धेरै, धेरै, धेरै माया गर्छ। धेरै माया गर्छ? साथीले माया गर्दैन? माया। यो क्वेसन छैन, म क्वेसन गर्नुपर्छ ल। यो साथी ठिक छैन, नेपाली कुरा आउँदैन। अनि म भन्दैछु, तपाईँको अहिले के गर्दैछ? अहिले खाना खाँदैछ, घुम्दैछ, सुत्दैछ। यो नै भनेको म। ओके। अहिले के काम गर्दैछ? काम छैन, दाम छैन, पैसा छैन, के छैन, बस्दैछ। बस्दैछ? कसले कमाएको छ? तपाईँले। मैले कमाएको छ? म त मेरो नानी हेर्न पर्छ। कस्तो कस्तो तिमी हेर्न पर्छ। काम नगरेर पैसा कहाँबाट पाउँछ? काम त गर्नै पर्छ। मैले भनेको के गर्दै रहेछ काम? म काम कहिले यता जाने, कहिले उता जाने, अरू। यो नभनेको, मैले काम के गर्दैछ भनेको। काम सानो सानो काम गर्छ। जो पाउँछ त्यही काम गर्छ। हुन्छ, हुन्छ। अनि लास्ट क्वेसन गर्छु ल। तेपेनको सबसे माया कसले गर्छ? म त सब ठुलो माया त छोरा छोरी, बुढा बुढी, बुढा बुढी मतलब आमा। बुढा बुढी? बुढा बुढी? बुढी। सब ठुलो माया। तिमी बुढी हो। बुढा, बुढा। होइन, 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 होइन। सबभन्दा माया ज्यादा त आमा छ, बाउ छ, अरू के छ? अरू छोरा छ, छोरी छ। मैले भनेको सबसे माया कस्तो गर्छ? मैले बोले सबै यो, यो, यो नभन्नु नि। आमा, आमा। यो, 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 यो भनेको। भयो। भयो, भयो। भयो। पनि मलाई क्वेसन गर्नुको। राम्रो क्वेसन गर्ने नि। राम्रो। उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा खतम नगर्ने नि। हो या, हो। भन्नु। हजुरको नाम के हो? मेरो नाम सोनाम हो। सोनाम हो? हजुर। भन्नुहोस्। के हजुरको कति छोरा छोरी छ? मेरा छोरी एकै छ, 7 सालको। हजुर, एउटा छ, एकै छ। एउटा छ, एउटा छ, एकै छ। एउटा, एउटा। दिनु, दिनु। अरू के भयो? लाग्यो। लाग्यो, लागेन? लाग्यो। लाग्यो, हो या, राम्रो भयो। राम्रो भयो? एउटा भयो। अरू तपाईँ घरबाट यहाँ कुन सालमा आयो? म आएको 2000मा। 2000मा? के गर्ने आयो? पढाइ गर्नु आयो। पढाइ गर्ने आयो? हजुर। ल, ल। पढाइ गर्ने आयो? हजुर। पढाइ भन्दैन नेपालीमा? हजुर, हो, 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 हो। हजुर। त्यही तपाईँ यस्तो, यस्तो किन गर्छ? अब भन्नु न। आयो, अरू, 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 तिब्बतबाट तपाईँ यहाँ आउने टाइममा कति सालको हो? म, यिनीहरू त थाहा छैन। म खाना खानु थाहा छ? 6 साल, 7 साल, 6 साल यस्तो हुन्छ। अहिले यिनीहरू याद आउँदैन नि। किन आउँदैन? सानो छ नि। सानो, सानो छ। कति साल, कति साल छ थाहा छैन। थाहा छैन, ल, ल। हजुर। अरू तपाईँको सबभन्दा ठुलो माया कसको गर्छ? मेरो नानीलाई। नानीलाई? हजुर। अरू? अरू छैन। अरू छैन? हजुर। अहिले त तपाईँ सिङ्गल हो। अगाडि तपाईँ बिहा गर्ने विचार छ छैन? मलाई थाहा हुँदैन अहिले। किन थाहा हुँदैन? मनमा के कुरा त हुन्छ होइन? कुरा छैन। नगरौँ, कोही बुढा चाहियो, चाहियो, छैन, के थाहा छैन? सोच्न पर्छ नि। सोच्न पर्छ। हजुर। चाहियो चाहिँ कस्तो मान्छे चाहियो? कस्तो मान्छे चाहियो? राम्रो मान्छे चाहियो नि। राम्रो त, राम्रो त सबै राम्रो हुन्छ। अहिले थाहा हुँदैन। अहिले आफ्नो दिमागमा छ, मेरो यस्तो केटा चाहियो, सकल यस्तो होला, फेरि उसको मन, सकल हेर्दैन म। अच्छा, हेर्दैन। उसको मन कस्तो होला, के के त सोच हुन्छ न आफ्ना विचारमा। खरे? यहाँ खुर्सानी खानु। खुर्सानी। सबै खानुपर्छ। यो? अँ, यो। किन पिरो हुन्छ? पिरो हुँदैन, खानु। खाने हो। अलिकति खान्छु ल। न, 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 पुरा खाँदिन। पुरा खानु। मेरो यो ठिक छैन। यो ठिक छैन। इलाज गर्नुपर्छ। ए, यो त भएन। पिलो छ। पिलो छ, पिरो छ। पानी खाने। पानी। ए, यो। आमा, आसमे खा छ। त पिलो रहेछ। किन माया छ मेरो साथीलाई? आयो, पानी। प्यारो होइन, माया गर्छ, माया, माया, माया। माया गर्छ त्यो। माया। टिस्यु पेपरले नि आएको। धन्यवाद। धन्यवाद। दाल भात। आमा, तिर्खा छ। Last question. किन सोच्न पर्छ के? नसोचेर कहाँ हुन्छ? अलिअलि सोच्नुपर्छ। नेपाली त राम्रो छ नि, म त छैन। नेपाली टुटा पुटा आउँछ। टुटा पुटा म छ नि। अरू, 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 अरू। तपाईँ यत्रो युट्युब बनाउँछ, यत्रो कमाएर के गर्ने? कमाइ कहाँ हुन्छ अहिले त युट्युबमा? आउँदैन नि, हेर्नेको छैन कसले। राम्रोसँग हेर्नु। राम्रोसँग like share like share गर्नु और ज्यादा सेयर गर्नु। सोनामको भिडियो ज्यादा से ज्यादा हेर्नु। अनि यो क्वेसन छ? लास्ट क्वेसन गर्नु नि। अच्छा, अरू क्वेसन एउटा भन्छ हो। क्वेसन गर्न सोच्न फेरि यस्तो गर्छ, लाइक सेयर गर्नु पर्यो। आजकल लाइक गर्नु, सेयर गर्नु त भन्छ। अनि भन्नु क्वेसन लास्ट। अहिले के क्वेसन गरौँ? तिमीलाई देखेर मनले हाँसेको। गाना आउँदैन? कुटुमुटु। कुटुमुटुटु, सुपारीना कुटुमुटुटु। आयो। अनि अरू। अनि भन्नुहोस् छिटो। छिटो छिटो भन्ने। Time, time. Time गयो। टाइम कहाँ हुन्छ? अच्छा, अरू लास्ट क्वेसन। हजुर। अरू तपाईँको सबभन्दा ठुलो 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 माया कसको गर्छ? सबसे छोरीलाई छोडेर अर्को, छोरीको छोडेर। के भन्छ? छोरीको छोडेर अर्को सबभन्दा ठुलो माया कसको गर्छ? म? म मेरो मम्मी। ल ल। सबसे मम्मी, दुनियाँमा सबसे मम्मी हो दुनियाँ। मम्मी हो, आमा हो? आमा, आमा भनिदिन्छ, आमा हो। आमाले माया, सबै आमाले माया गर्छ। आफ्नो नानीलाई। बुवा माया गर्दैन? बुवा हो? बुवा? बुवा के, कसको भन्दो रहेछ? बुवा। आकु, अनि? ए, नेपाल कुरा हुँदैन। काम छैन, काम छैन। अनि अनि नेपाली के नोरेन? ओले छेन ला कुरो ची। कुरो ना, अनि मोरङ ཉེ་བ་བཏང་མ་སོང་ངེ་དེ་བོད་སྐད་ཤོད་སོང་གཏོང་སྐྱོང་རེད། ད་ངས་ཉེ་བ་བཏང་མེད་སྙིང་རྗེ། ཁོ་སི་བའི་ཆེ་ག་ཞིག་ཟ་ར་དེ་དཀོན་མཆོག་ཁོ་ངུ་རོ་ངུ་རོ་རྒྱལ་རོ་རྒྱལ་རོ་བྱེད་ཟེར་ར་དེ་སྙིང་རྗེ། དེ་ནེ་པ་ལི་སྐད་ང་ཤེས་ཀྱི་མེད་མོ་ཤེས་ཀྱི་ཡོད་མ་རེད། སི་བའི་དེ་སྐར་ཆེན་པ་ང་གཉིས་ཡོད་སི་བའི་དེ་མ་ཟས་མཚམས་བཞག་ཡིན་ཁ་ཆེན། ཕོ་བ་བདེ་བོ་མེད་ཡས་ང་གཉིས་ཡ་ཅེ་ལེན་འདི་བྱས་རེད། འདི་བྱས་རེད་དེ་ཡིན་ན་པ་ལ། འདི་ཡོད་ང་ཟ་ཐུབ་མེད་ར་མོ་ཟ་ཐུབ་སྐོར། ངས་ཧ་གོ་ཡོད་གེ་རན་ཊི་100%་ནས་100་ཡོད། ཨིན་དེ་ད་ང་ལྔ་དྲུག་ཅིག་སྤྲད་ན་ངས་ཟ་ཐུབ་ད་ར་ཡང་སང་ཉིན་ར་ཉམས་ད་ངས་སང་ངས་དེར་པ། འོ་དེ་ཕྱིན་ང་ཟ་བཅད་ཐུབ་ཀྱི་མེད་ར། འོ་དེ་ཕྱིན་ཉོས་ནི་ད་ཁྱི་ལེ་ཡིན་པ་ང་གཉིས་འདི་ཟ་ཡ་བྱེད་ཅེ་ལེན་སུ་ཤོར་ན་ཡོད་ང་གཉིས་ཡ་གཞན་པ་ཅེ་ལེན་གཞན་པ་བྱེད་ཡ་ད། འོ་དེ་རྗེས་མ་རྗེས་མ་ལི་རྗེས་མ་རྗེས་མ་བརྙན་ཐུང་ནང་ལ་མཇལ་ཡོད། རྗེས་མ་བརྙན་ཐུང་ནང་ལ་ཅེ་ལེན་ལི་རེད་ད་ང་མཉམ་དུ་བརྙན་ཐུང་དེ་ཅེ་ལེན་བྱེད་ངེས་ངའི་གྲོགས་མོ་ཡོད་རེད། མོ་དེ་ན་སྤུ་གུ་ཏི་སི་གཉིས་ཤོར་ས་མགྱོགས་མགྱོགས་བྱེད་ན་མེད་དེ་སྙིང་རྗེ། འོ་དེ་ཡང་སྤུ་གུ་གཉིས་ཚེ་ན་ཡང་མོ་སྤུ་གུ་གཉིས་ལྟ་དགོས་ར་དཀའ་ལས་ཡོད་རེད་ལེ། འོ་དེ་ཡང་དེ་རིང་ནེ་པ་ལི་ག་ཅིག་སྐད་དེ་ང་གཉིས་ལྟ་གང་བྱུང་མང་བྱུང་ཤོད་ཡོད་ར། ཁྱེད་རང་ཚང་མ་སྤྲོ་བོ་ཡོང་བའི་རེ་བ་ཡོད། ནེག་སི་རྗེས་མའི་བརྙན་ཐུང་ནང་མཇལ་ཡོང་། ཚང་མ་ལོ་ཨ་ནི་རྒྱབ་སྐྱོར་མུ་མཐུད་གནང་རོགས་གནང་། ཨ་ནི་ཁ་སང་ངེད་ཀྱི་བརྙན་ཐུང་འདི་ལ་རྒྱབ་སྐྱོར་དཔེ་ཡག་པོ་གནང་ཤག་ར། ངེད་ཀྱི་ག་རེ་ང་ཡུ་ཊུབ་ནས་མ་ཐོན་གྱི་ལ་ཡིན་ད། དེ་དུས་ཁོང་ཚོ་མང་པོ་ཅིག་ང་ལ་མཆན་དཔེ་ཡག་པོ་བསྐྱོན་གནང་ཤག་ང་དཔེ་སེམས་ཤུགས་འཕར་ཟེར་ར། དེ་བརྙན་ཐུང་འདི་འདྲས་བཟོ་ཡས་ཀྱི་ང་རང་ཡང་བསྐྱར་ཡང་བསྐྱར་ཡག་པོ་བཟོ་ཡས་ཀྱི་འདུན་པ། ཨ་ནི་གཞུག་ལ་བརྙན་ཐུང་ག་རེ་བཟོ་དགོས་ན་ནི་མཆན་ནང་ལ་བསྐུར་རོགས་གནང་། ང་དེ་ངའི་གྲོགས་མོ་དེ་ངའི་གྲོགས་མོ་ཡག་པོ་ཡོད་ལ་ཡིན་ད། ང་ན་དུས་དཔེ་དཀའ་ངལ་ཕན་ཐོགས་སོང་ལ་ངའི་མོ་རེད་ར། མོ་རང་སྤུ་གུ་ཡོད་ཡོད་ལ་ང་ཁ་སང་སྤུ་གུ་ན་དུས་གོ་པ་པུ་ལ་ངའི་ལ་ས་བརྙན་ཐུང་ན་ང་རོགས་པ་བྱས་སོང་། སྤུ་གུ་གཉིས་ཀ་ཁྲིད་ནི་མང་པོ་ལ་ས་མོ་རང་རེད། ག་བ་ཡིན་ན་ལས་ཀ་སྙིང་རྗེ་ག་རེ་བསྐུར་ན་འོ་མེད་འདི་མེད་ཅེས་ལ་ཡིན་མ་རེད། འོ་འདི་ཕྱིན་ད་དེ་འདྲས་ལ་གྲོགས་མོ་ལ་འོ་ར། གྲོགས་མོ་ལ་ནི་གཞན་པ་པེ་ཤ་རྐུབ་ལ་ད་ཁ་ལག་ཟ་ཐུབ་སི་དེ་ཚོ་གྲོགས་མོ་ལ་ཡིན་མ་རེད་ད། རོགས་པ་སོ་སོ་ན་དུས་དཀའ་ངལ་འཕྲད་དུས་རོགས་པ་བྱེད་མཁན་དེ་ཚོ་ལ་གྲོགས་པོ་གྲོགས་མོ་ཨོ་ནི་ར་འོ་རེད་ལ་ར། མོ་རང་ལ་དེ་འདྲས་མོ་རང་དེ་ནི་ང་མཉམ་དུ་འཛོམས་ཡོད་རེད་བརྙན་ཐུང་ན་ཐུགས་རྗེ་ཆེ་ལ། ཐུགས་རྗེ་ཆེ། བཀའ་དྲིན་ཆེ། ལགས་སོ། ཨ་ནི་ཚང་མ་ལ་ཞུ་འོ་དེ་ངའི་བརྙན་ཐུང་རིང་པོ་ཆགས་སོང་། ཨ་ནི་སྙན་མོ་ཡོང་བའི་རེ་བ་ཡོད། ཚང་མ་ལ་སྐུ་གཟུགས་ཐུགས་ཅག་གནང་གོ་ཚེ་རིང་གཅིག་ལ་ཡོད། འོ་ཡ་ཨ་ནི་གང་མང་མང་གཟིགས་རོགས་གནང་། བརྙན་ཐུང་ཨ་ནི་ཤེར་བྱེད་རོགས་གནང་། ད་འདི་ད་མང་པོ་དཔེ་ལ་ ད་རེ་རོ་ན། ཨ་ནི་རྗེས་མ་བརྙན་ཐུང་ག་རེ་བཟོ་དགོས་ན་འོ་ལ་མཆན་ནང་ལ་བསྐུར་རོགས་གནང་།